जम्मू चलो, जम्मू चलो, 23 सितंबर जम्मू चलो। तुसें सारें गी इस गल्ल गी जानियै खुशी होग कि जम्मू कश्मीर दे अंदर जम्मू, स्पैशली डोगराज, सारें गी अपील ऐ, रिक्वेस्ट ऐ कि महाराजा हरि सिंह साहब दी छुट्टी और साना केस, एह्दी सीबीआई इंक्वायरी, एह्दे आस्तै अस बड़े दिनें दे, काफी दिन होई गेआ। रसाना केस ते असेंगी 13 अप्रैल रिजाइन करने दे बाद अज्ज कोई कम से कम बी 140-45 दिन होई गे न संघर्ष करदे मिगी और मेरे साथियें गी, जवान बच्चें गी, बच्चियें गी, बजुर्गें गी, नौजवानें गी, सारे जम्मू प्रोविंस दे जिन्ने बी लोक न साढ़े सूबा दे, सारे किट्ठे होइयै एह् संघर्ष करदे आ दे न। एह्दे दौरान इक फंक्शन जेह्ड़ा 20 मई कीता, ओह् सारें गी पता ऐ। ओह् प्रोग्राम कितना जबरदस्त प्रोग्राम था, 1.5 से 2 लक्ख आदमी ओह्दे च आया, जिन्हां लोकें 42 किलोमीटर सफर बी कीता और 43 और 44 डिग्री टैंपरेचर बी ओह्दे च उ'नें गर्मी झल्ली। और ओह् लोक जेह्ड़े सारे मेरे साथी और बच्चे, खासकर यूथ, जिन्हां अपने अंदर इक तपश जेह्ड़ी ऐ, गर्मी जेह्ड़ी समाज गी और पूरे देश गी दस्सी ऐ। और मैं समझना कि सारे लोक इस गल्ल आस्तै अजें जेह्ड़ी कमी ऐ उसी होर ज्यादा तक मजबूती कन्नै पूरा करो। जम्मू कुसै दा दास निं ऐ, कुसै दा गुलाम निं ऐ, कोई सामी निं ऐ कुसै दी कि जेह्ड़ा मर्जी जो चाहे ओह् करी लैगा। असें लोकें इक छोटी जी इंक्वायरी, साढ़े जम्मू दे लोकें मंगी सीबीआई इंक्वायरी, तो उ'नेंगी नतीजे च मिलेआ कि तुसी प्रो रेपिस्ट ओ, प्रो क्रिमिनल ओ। अज्ज ओह् लोक साबत होई गे न, जिन्हां लोकें उसदी इंक्वायरी ठीक नहीं करवाई, उ'ऐ प्रो रेपिस्ट हे, प्रो क्रिमिनल हे, हून ते प्रो मिलिटेंट बी होई गे। जिसलै सलाउद्दीन और यासीन मलिक जैसे लोकें गी पैदा करा दे न, जेह्ड़े आखदे अस पैदा करगे नहीं, जमगे। अस एह्दा जवाब देने आस्तै बैठे दे आं। जम्मू च इन्नी कमजोरी नहीं ऐ, साढ़े लोक इन्ने कमजोर नहीं ऐ कि इंदा प्रैशर, इंदा दबाव और इंदा इस तरीके दा जुल्म चलदे रौह्नगे, डिस्क्रिमिनेशन, इम्तियाज जेह्ड़ा लोकें कन्नै होआ दा ऐ, एह् कदें बर्दाश्त नहीं होग। और तुस सारे जानदे ओ, अगर मसला कुतै 370, 35 ए दा होंदा ऐ, तां उसलै सारियां गल्लां शिफ्ट करदे महाराजा हरि सिंह साहब पर, एह् महाराज उ'नें कराए दा ऐ। ते जिसलै छुट्टी दी बारी औंदी, पीड़ उठदी ऐ, तां महाराजा साहब नेईं हैन, उसलै तुसें एग्जाइल कीता, जिला वतन कीता, विदिन 24 our कीता। मिगी अफसोस ऐ, उस जमाने च साढ़े जे नौजवान उस जमाने पैदा होए दे होंदे, सारे लोक उस जमाने, अस दिखदे महाराज कि'यां कड्ढेआ जाना। लेकिन एह्दा जवाब देंगे असी। 23 सितंबर गी सारें जवाब देना। जेह्ड़ी एह् जनरेशन ऐ, साढ़े महाराजा गी 24 घैंटे जित्थों बाहर कड्ढेआ, कसूर केह् कि इ'नें लोकें गी बनाना हा अज्ज जम्मू गुलाम करने आस्तै? अज्ज जम्मू आजाद कीता ऐ ना, केह्ड़ी आजादी मिली ऐ जम्मू दे लोकें गी? अज्ज कुसै जगह बी कोई डेवलपमेंट नहीं, कोई तरक्की नहीं, कोई बेहतरी नहीं, बच्चे बेरोजगारी दे कगार पर खड़े न और इतना बुरा हाल ऐ, जगह जगह, गली गली डेड बॉडीज यंग बच्चें दियां अजकल निकलना शुरू होई गेइयां न। इस किस्म दा नशा, इस किस्म दी बुरी हालत पैदा कीती ऐ। I am sorry for that. और मैं सारे बच्चें गी आखना, इंदा मूंह तोड़ जवाब देओ। इ'नें अगर असेंगी कुछ दित्ता, सिर्फ शराब दे ठेके दित्ते, कोई 400-500 ठेका जम्मू सूबे दित्ता, अपने उत्थे की नहीं दित्ते? साढ़े इलाके दे लोकें गी नशे फसाया, साढ़े पूरी कंडियां इस नशे च मुलव्वस कीतियां, बार्डर तबाह कीते, गोलियें छलनी बार्डर। किन्नी माइग्रेशन, किन्ने बारी माइग्रेशन होई बार्डर दी? हर साल तिन्न तिन्न बारी माइग्रेशन होंदी ऐ बच्चें दी, बच्चे लेइयै, जनानियां लेइयै, टब्बर लेइयै, सारा खज्जल होंदे न बच्चे उं'दे हर साल। ना बच्चे पढ़ने दे काबल रौंह्दे न, और जित्थै जंदे न उत्थै बी नहीं काबल रौंह्दे लोक पढ़ने दे। वेरी सॉरी, एह् गल्ल बर्दाश्त कोला बाह्र ऐ। इस करी में गलाना चाह्न्नां, बार्डर दे लोकें गी अपील करङ, बच्चा बच्चा जुड़ो। जम्मू दे सारे इक बच्चे बच्चे आखङ, बच्चा बच्चा जुड़ो, हर बजुर्ग जुड़ो, और इसदा जवाब, मूंह तोड़ जवाब देना ऐ। 23 सितंबर ओह्दे कोला बी बड्डा प्रोग्राम करना ऐ सारे लोकें, जेह्ड़ा 20 मई गी कीता हा, 1.5-2 लक्ख आदमी लेइयै किट्ठा कीता हा। इस करियै उ'आं गै इक प्रोग्राम चलग। और जेह्ड़े बच्चे बाइक रैली लेइयै, नौजवान बच्चे, में नौजवान बच्चें दा बहुत थैंकफुल ऐं कि जवान बच्चे बहुत अच्छे तरीके कन्नै सैह्योग करा दे न। डे फर्स्ट कोला लेइयै, चाहे उ'नें इंटरनेट चलाया अपना, चाहे उ'नें अपना जिन्ने बी मोबाइल दा इस्तेमाल कीता ऐ, अज्ज में समझना अगर कश्मीर दे मीडिया ने, सो काल्ड मीडिया ने दिल्ली दे मीडिया गी हाईजैक करियै जम्मू गी गलत किस्म दा पेश कीता, लेकिन ओह्दा जवाब बच्चें अपने मोबाइल च दित्ता ऐ। इस मीडिया, अपना मीडिया, लोकें दा पर्सनल बच्चें दा मीडिया, जिसने ठोकी जवाब दित्ता, में उ'नें बच्चें गी मुबारक देना चाह्न्नां। और ओह्दे कन्नै ही हून जिसलै अस रैलीज करा ने आं, छोटियां बड्डियां, चाहे बाइक रैलीज, चाहे मशाल रैलीज, चाहे कैंडल रैलीज, चाहे कोई जलसे न, जलूस न, मीटिंग्स न, हर जगह जवान बच्चा अग्गें उभरियै सामने आ दा ऐ। और में बच्चें गी गलांग, जिस तरीके नै घर घर जाइयै सनेहा देआ दे आं असीं, सारे बच्चे घर घर सनेहा देआ दे, "जम्मू चलो, जम्मू चलो, 23 सितंबर जम्मू चलो।" सारे लोकें गी जम्मू सद्दे दा ऐ। 11-12 बजे कोला जम्मू पूरा किट्ठा होना शुरू होई जाग। पूरी दुनिया जम्मू सारा किट्ठा होएगा। फ्राम बनी कोला लेइयै पुंछ, रजौरी, डोडा, किश्तवाड़, सारे लोक इत्थै बगैर कुसै मजहब मिलत, बगैर जात बरादरी दे, बगैर ऊच नीच दे, अस सारे लोक यूनाइट ऐं। जम्मू दे हर बच्चे दा अधिकार, चाहे मुस्लिम ऐ, हिंदू ऐ, सिख ऐ, ईसाई ऐ, बौद्ध ऐ, पारसी ऐ, जम्मू च रौह्ने आह्ला आदमी, ओह्दे हर हिस्सा ओह्दा बरकरार रहना चाहिदा। इस करियै ओह्दे हिस्से कन्नै छेड़खानी बड़ी होई ऐ, अग्गें ओह्दी छेड़खानी खत्म करनी ऐ। अज्ज महाराज हरि सिंह साहब दे जन्मदिन गी मनाने आस्तै किन्नी तकलीफां, किन्नी परेशानी, 70 साल होई गे न, उं'दा कुसै ने जन्मदिन निं कीता। I am very sorry for that. और एह् बड़े अफसोस दी गल्ल ऐ, एड्डे ऐसे महाराज जेह्ड़ियां लोक कुछ उं'दे कम्म कीते दे अज्ज तक नैह्र निं बनाई सकेआ, अखनूर नैह्र, अज्ज तक उं'दियां बनाई दियां चीजां कोई रिपेयर निं करी सकेआ, सिल्ट निं कड्ढी सकेआ। इन्ने बढ़िया कम्म कीते न और उं'दे कम्म, उं'दी नशानियां खत्म करने दी कोशश कीती। ऐसा महाराजा जिन्हें शेड्यूल कास्टें गी, गरीब लोकें गी, डाउन ट्राडन गी खूहें पर चढ़ाया, मंदरें चढ़ाया, जिन्हें सैकुलरिज्म दी मिसाल दित्ती, डेमोक्रेसी दी मिसाल दित्ती, और जिन्हें इस किस्म दे कंजकां पूजियां बच्चियां, उ'नें उं'दियां बच्चियां शेड्यूल कास्टें दियां। असें खुशी इस गल्ल दी, साढ़े भाईचारे गी स्ट्रांग करने च महाराज हरि सिंह साहब दा बहुत अच्छा रोल रेहा ऐ। अस चाह्न्ने आं, उ'नें पैह्लें गलाया कि मेरा धर्म जेह्ड़ा ऐ, मेरा धर्म होग, इंसाफ होग। इस करियै इस इंसाफ आस्तै, जेह्ड़े लोकें दे इंसाफ आस्तै उ'नें अपना सारा धर्म छड्डे, असें सारे लोकें अपने धर्म गी इक साइड रक्खियै, जात बरादरी इक साइड छड्डियै, अज्ज इंसाफ, बहुत बड्डा इंसाफ ऐ कि महाराज हरि सिंह साहब गी छुट्टी दिलवाना, उं'दे दिन पर छुट्टी करना, एह् साढ़ी मांग ऐ, एह् सरकार मन्ने। और अस एह्दे आस्तै प्रयास करा ने आं। नेईं मन्ने, असें तां बी छुट्टी करनी ऐ। में सारे मुलाजमीन गी, सारे एडवांस मास कैजुअल लीव दे देओ। सारे लोग किट्ठे होइयै अपनी छुट्टी अप्लाई कर देओ। और एह् जम्मू सूबा पूरा, इत्थै केई ऐसे लोग न जिंदे जन्मदिन मनाए जंदे न, केई ऐसे दिन न जिंदा फजूल कोई मतलब निं ऐ, अस ओह् बी मनाने आं, इज्जत करने आं सारें दी। साढ़े महाराज दी इज्जत निं कोई करेगा क्या? और एह् पॉसिबल ऐ कि अस ओह् बर्दाश्त करदे रौह्गे? इस करियै उठो जम्मू दे लोगो, नौजवानो, बजुर्गो, सारे उठो और इसदा एह् झंडा बुलंद करो जम्मू दे डोगरें दा। शेर बकरी किट्ठे पानी पिया दे, तिरंगा झंडा हिंदुस्तान दी साढ़ी नशानी जेह्ड़ी ऐ, असें पेश कीता ऐ। अस क्योंकि एब्सोल्यूट नेशनलिज्म पर यकीन रक्खने आं। साढ़ा देश साढ़ी प्रायोरिटी ऐ, कंट्री साढ़ी प्रायोरिटी ऐ, कंट्री अग्गें कोई साढ़ी प्रायोरिटी नहीं है। और कंट्री गी कोई आदमी जुदा करेगा इत्थै आके, यहाँ आके, we never tolerate. कोई पाकिस्तान का नारा लगाएगा जम्मू में, we never tolerate. मैं सारे जवानों को कहूंगा, मुंह तोड़ जवाब दो उ'नें लोकें दा जेह्ड़े लोग इत्थै पाकिस्तान जिंदाबाद दे नारे लगाए, इस सरसाना केस च भी लगाए। फिर वेरी सॉरी, और कभी बर्दाश्त नहीं होगे, नेवर कभी टॉलरेट किया जाता है। इस करी मैं सारे लोकें गी, बच्चें गी, परिवारें गी, बजुर्गें गी, सारे खुशी कन्नै ओह्दा दिन मनाओ, मजबूती कन्नै दिन मनाओ और अपनी अग्ग जेह्ड़ी ऐ और जलाओ, और अग्ग जलाओ, और अग्ग जलाने दी जरूरत ऐ। जम्मू गी और संगठित करो। कोई बच्चा इत्थै, कोई चिंता नहीं असेंगी। कोई बंदा जेह्ड़ा विजन डॉक्यूमेंट पेश कीता ऐ, पढ़ो। इस विजन डॉक्यूमेंट च अस गलाने आं, रोटेशनल चीफ मिनिस्टर क्यों नहीं बनेगा भाई? जम्मू दा चीफ मिनिस्टर क्यों नहीं होएगा? क्यों नहीं होएगा 6 साल जम्मू दा चीफ मिनिस्टर, 6 साल कश्मीर दा होएगा? दो डिप्टी सीएम होणगे, इक डिप्टी सीएम इत्थों जम्मू, इक डिप्टी सीएम उत्थे। इ'नें इक सीएम बनाए दा और बगैर कॉन्स्टिट्यूशनल इक सीट इ'नें प्रोजेक्ट कीती दी डिप्टी सीएम दी, जेह्दा कोई मतलब निं, लैना निं, देना निं। इस करियै असें सरकार गी वार्न करने आं और अपील बी करने आं कि मेहरबानी करियै इ'नें गल्लें पर आओ। और जम्मू बहुत दुखी ऐ थुआढ़े कोला, बहुत तकलीफ च ऐ, बहुत परेशान कीता तुसें लोकें, बहुत ज्यादा कीता ऐ। तुस दिक्खा दे ओ किन्नी गर्मी ऐ, किन्ना मौसम हा। बसाख म्हीने कोला शुरू कीता असें, 13 अप्रैल, 14 अप्रैल कोला शुरू होए दे आं। और मई पूरी गुजारी, मिर्ग सराइयां पूरियां गुजारियां, और ओह्दे बाद बरसात पूरी गुजारी ऐ। अगले सीजन सारा अप्रैल, मई, जून, जुलाई, अगस्त खत्म करी दित्ता, सितंबर च शामिल होई गेआ। अज्ज 5 म्हीने होई गे लगातार लड़ाई लड़दे। इस करियै सारे लोकें गी में आखना, एह् जम्मू दी ताकत जेह्ड़ी बनदी जा दी ऐ, एह् इमोशनल निं ऐ, एह् सोच कन्नै चलने दी लोड़ ऐ। अपने आने आह्ले बच्चें दा फ्यूचर, भविष्य, और बच्चें गी अपना भविष्य और उं'दे अग्गें बच्चें दा भविष्य, this is the responsibility, सारें दी जिम्मेवारी ऐ कि उस भविष्य गी सामने रक्खो। इत्थै बड़ी साजिशां न, लोकें दे अंदर बड़ी कला पाई दियां न, बड़ी कोशिश ऐ कि इ'नें जेह्ड़ा इ'नें मसला उठाया रसाना दा, ओह्दे ते हिंदू मुस्लिम फसाद कराने दी कोशिश कीती। एह् जम्मू दे लोकें दा क्या कमाल ऐ, जि'नें जम्मू दे लोकें आखेआ, "एह् कुड़ी साढ़ी ऐ, एह् धी साढ़ी ऐ, बच्ची साढ़ी ऐ, बच्ची पूरे जम्मू दे लोकें दी बच्ची ऐ, एह् कुसै मुसलमान दी बच्ची, मुसलमान दी बच्चियां साढ़ियां न, सारियां बच्चियां सांझियां न।" साढ़े कदें एह्कड़ा कलेश निं कदें होआ, कदें निं असें लोकें ऐसा कीता, ना करांगे। साढ़े जेह्ड़े लोक इनसिक्योर कश्मीर च होए, आइयै इत्थै मकान पाए, रवा दे न इत्थै, क्योंकि इनसिक्योर हे उत्थै, इत्थै सिक्योर फील कीता। और जिस इलाके च सिक्योरिटी ऐ, लोकें दे अंदर अमन व चैन ऐ, पीस ऐ, अज्ज उस इलाके गी तुस तकलीफ दिंदे ओ, उस इलाके गी साजिश च कोशिश करदे ओ, और ऐसी ऐसी कोशिश करदे ओ जेह्दे कन्नै जम्मू दे अंदर कोई होर चीजां कीतियां जानगियां। We never tolerate, don't worry. में सारे जम्मू दे लोकें गी गलांग, चौधरी लाल सिंह ने पूरा कफन बनियै चला ने आं सिर गी, और त्यारी करियै चला ने आं कि एह् मसले साढ़े हल कीते जान, और एह् मसले और आने आह्लियां तकलीफां घटाइयां जान, खत्म कीतियां जान जम्मू दी तकलीफां। कोई पुलिस सर्च कमीशन क्यों बच्चा 250 नंबर पर तुसें रक्खे दे नंबर 250 किस दे वाइवा दे? कदें बी चेयरमैन नहीं बनाया जम्मू दा। What is the problem you have? Jammu गी समझदा केह् ऐ? Colony. You are using the colony. अपना कश्मीर संभलोंदा नहीं, कश्मीर गी अग्ग लगा दी, कश्मीर खत्म करता इन्हां लोकें। और अज्ज जम्मू गी बी तबाह करने आह्ले पासै पेदे न। अस लोक इन्ने कमजोर नहीं, इस करी में सारे लोकें गी अपील करना, सारे संगठित होवो, मजबूत होवो। इक पब्लिक सर्विस कमीशन इत्थै होएगा, इक कश्मीर होए। अपने बच्चे उत्थै लग्गन, उं'दे बच्चे उत्थै लग्गन। इत्थै जिन्ने बी ऑफिसर न, केह् ऑफिसरें गी परेशानी ऐ? सारे ऑफिसर उ'नेंगी, भाई, जम्मू दा डायरेक्टर जम्मू की नहीं लग्गेगा खज्जल होने आस्तै? छड़ा कश्मीर गी कोमा बनाई दित्ते दा, जि'यां हैड इंजरी होई दी होंदी, कोई उत्थै जंदा खामोश, ना बाहर निकली सकदा, ना अंदर ना बाहर। और जे उत्थै आइयै नौकरियां करनगे साढ़े इस इलाके च, इत्थूं दी नौकरी, जम्मू दी नौकरी जम्मू दा बंदा करेगा, क्यों नहीं करेगा? पैह्ले जम्मू दा बंदा करेगा, सारी नौकरी बी करेगा। इस करी में जम्मू दे सारे मुलाजमें गी बी गलाना चाह्न्ना, एह् थुआढ़ा फर्ज बनदा ऐ कि सारे लोक, मुलाजम बी सारे, इंडस्ट्रियल सारे, ना साढ़ी इंडस्ट्री डेवलप होई, ना साढ़ा टूरिज्म डेवलप होआ, ना साढ़े एयरपोर्ट बी बने, इंटरनेशनल बनी गेआ उत्थै। अजें तक उत्थै ना ज्हाज उतरेआ आस्ट्रेलिया दा, ना जर्मन दा, ना जापान दा, ना यूके दा, ना कुसै कंट्री दा उतरेआ। What the mean of the international airport? What the mean of that? और इत्थै जम्मू इक तमाशा बनाए दा छोटा जेहा इक, इ'यां ओह् जेह्ड़ा महाराज साहब दा पराना, ओह् एयरपोर्ट ही चला दा, आर्मी दा चला दा। इस करियै अस चाह्न्ने आं जम्मू च बनेगा इंटरनेशनल एयरपोर्ट, और जम्मू दे अंदर जगह भी है, सब कुछ है। और साढ़ा ना एम्स, ना साढ़ा कुछ, नथिंग we have, कुछ नहीं है असें होन देआ दे। इस करियै अस चाह्न्ने आं, सारे लोकें गी अपील ऐ, मेरी रिक्वेस्ट ऐ कि सारे लोक, बच्चे, बच्चे जि'यां फिरा दे न, होर फिरन, सारे लोकें गी सनेहा देओ, 23 सितंबर जम्मू चलो, 23 सितंबर जम्मू चलो। महाराजा हरि सिंह साहब दी छुट्टी दी मांग ऐ, और कन्नै ही रसाना दा जेह्ड़ा साढ़ा लगातार चला दा प्रयास, उं'दी सीबीआई इंक्वायरी, ओह्दे आस्तै अस पूरी मांग रक्खने आं। बड़ी मेहरबानी, शुक्रिया, धन्यवाद। जय डुग्गर, जय डोगरा, जय हिंद।